बाबू ए बाबू बाबू हो ए आवा ना तो दबा के हमार पिचरी निकल जाई। अरे हमार बाबू लिया दो लो। हाँ बड़ी भारी लिया बड़ा हो। सब कटा गल के हुआ। हाँ आय हाँ अच्छा अब बोझा बना गइल हो। हाँ सब बांधल हो। हाँ कगो बोझा भइल हो। अरे बामन गो भइल बा। बावन गो भइल हो। हाँ अच्छा तो हंसुइया थोड़ी घर है। हे में बांध के बाबू हां हे में बांध के हंसुआ ले अमी। बा हाँ केना खुशले बड़ो। आई में का हंसुआ लौकत रे बाबू। अरे बुझाता जे हंसुआ खेतवे में छूट गई। ए मर्दवा तू हमेशा खिसियाते रहे तेरा हंसुआ नहीं चाहिए अब हम ले आके देतानी। एगो काम तोरा के देनी होत खिचना पड़ली जो हमें कर हंसुआ चोरा ले जैसे जल्दी लेके आओ। लेकिन ये साला कर क्या रहे हैं आप? बाप रे बाप ई तो हंसुआ का हमारा जोर लग गई है। ई तो देखतानी जे ले जातानी तो बाबू हमारा के लगिहन मार ले चलतानी डॉक्टर के लगे दवाई करा के आ तब लेके जाए एकर बुखार ठीक कराए तबे बाबू के लगे ले जाए ना तो बाबू बड़ा खिसिया। हाँ ए डॉक्टर साहब देखे भाई हंसुआ का हमारा जोर लग गई बा। साला हंसुआ का वो जोर लगला। अच्छा वो काम करो एकरा के ले जा नदी में आप 5 मिनट पानी में डाल के निकाल दिया कि ठीक हो जाए। ठीक बा ठीक बात है डॉक्टर साहब का रुपया हो गई 500 हो गए 500। ठीक बात है ली पैसा है जाता नहीं। जा तरह के चुतिया बनाइए दनिया जम जा। बाप रे बाप कम बुखार लागल बा हमारा हंसुआ के।